काहे ना बोला तारा हो, हर साल तो दिया करेला, गेहूं ना तो चाउर। दादा ओ दादा, ओए नोतिया पड़ाकवा के बेटा पड़ाका उड़ा के हमर 9 लाख के साड़ी जरा देले बा। करतानी छोट कर्जा ले के रुपिया हो, पटना से लाइल बानी उखिया हो, पटना से लाइल बानी उखिया हो। हमारा 18 लाख के साड़ी भीजता तो हम कुछ बोलते नहीं थी, ओकर 9 लाख के साड़ी भीजता तो रानी पोनिया नहीं भइल बिया। भागी सब दुखावा बलैया हो, आवतारी घरे छठी मैया हो, आवतारी घरे छठी मैया हो। देख माई कलस यो 7 जोड़ा ऊ किने के बा, आ एगो नरियल से संतारा केरा में बहुत कुछ किने के बा। चल ए का भरे चल ला, माई का कलस यो किने को। हाँ औ देख कितना मोट मोट ऊख, चल तूर। साले चोरगुआ सामान से छठ पूजा कर रे ऊख चोरा के आइल बा, किन के आइल बा, छठी माई थोड़ी जानता रही, ये तो हमने नु जानता नहीं सो। अरे हे आ ऊख के जोन पैसा बाची नु तो हम पड़ाका किने, बबुआ छाप, हम नागिन छाप किने। साले तू ना के छप किनबो तो हम मुर्गा छाप किने, हम मुर्गा छाप किने। साला बाद में किने नागिन छाप मुर्गा छाप। चल ऊख तूर पहले एक बार बाप रे बाप, साला कितना मोट मोट के बारे। और रे दिखत खबर तूर पूरा सरहु पूरा आज दोनों जना के सामान यही से धके छेड़ दे। ए मर्दे तार रुको हमने तुरंत थोड़ी बने सन, तो के चेक कर दनी सब भइल बा किने ना भइल। हां सारे टुआ तारो एक बार चाव के ना देखो पूरा मुंह भर जाए। ए काती से मुंह भर जाइयो रस से हमरा मुंह में इतना रस बन रे साला, एक बार चबबे नु तो पूरा मुंह में भर जाए। तोनी सर हमर चुरा के मुंह पूरा तरह से सार तहनी के ऊख चुरा के छठी माई के पूजा करबो स। एक बार तहनी के मांग देले रहत हम, छठी माई के नाम पर हम फ्री में ऊख दे देले रहत। आज उनकरे दया से हई हमार 1 बीघा का ऊख भइल बा। ए चाचा ठीके कहता रे। ओए तो उतना काहे खाई देबो, हमनी के एक-एक को देना दो, चापते चापते चल जाम सर। सारे छठी माई के नाम पर कहनी तो तू लोग चाहे के मांगता लो, भाग साला, ठीक बा चाचा। भाग साला। ए चाचा उखवानी में का करता रह, घरे चाची बोलावा तारी। सर तू ना मन अरे चला होई का रे, रे बारका बम नु रे, बम ना रुक रे भैया मत जरा उड़ जा रे भैया, फाट चला ना उड़ी। रे उड़ नु जाई रे। भयो मुंह से कन्नी तो ना मन लावा, गणिया फाट गलू। हम आवाज एकदम सकल बले मने के लागता। ए दियारी ले आई, कोसी ले आई, आई छठ पूजा का अवसर पर। ए कुहार भाई का ले बड़ा ले ले पानी कोसी दियारी। हमरो पापा छठी माई त पहन के जइहन धोती पियरी, तनी हमरो घरे पहुंचा ना दियो कोसी ढकनी दियरी। कोसी दियारी लेवे खातिर चढ़ जाला लो मुड़ी पर, आ पैसा देवे के बेरा घुस जाला लो घर में। काहे ना बोला तारा हो, हर साल तो दिया करेला, गेहूं ना तो चाउर। पहिल के जमाना बा कि गेहूं चाउर से दे, ए घड़ी हमार कोसी दियारी हो गइल बा 60 रुपया जोड़ा। दादा रे दादा, एगो पहिले के जमाना रहे, इतना बड़ चाउर में भर जात रहे झोरा, आ ई कैसन कुहार भाई बना रे 60 रुपया दियरी देता रन जोड़ा। साला करिया भूचिंग पहिल के जमाना समझ भाग यहाँ से। माई सबके घरे छठ होता, बड़की माई के घरे काहे नहीं कि छठ हो। बाग रे बबू का वो बजनिया के नाम हमारा जुबान पर रखवा दहले, उ छठ केकरा ऊपर करी, छठी माई ओकरा के अभी एगो छुछुंदरो नहीं देले। चल आ देरी जाई कोसी जाई। एक कुहार भाई तने हमरो के दियरी ढकनी दे दो। बोली गेहूं ले आई के चाउर। गेहूं चाउर के जमाना गइल,
60 रुपया जोड़ा बा, पैसा लिया पैसा। एक बार लिया तनी। ए तू मुंह लटका काहे बैठल बाड़ू? आके ले जाना तो बाद में कहबू कि एजा दे के भाग गइल हन। ए उ ना लिहन दियली। काहे उ छोट नहीं करत का हो? उ केकरा ऊपर छठ करी, बाजिन नहीं है बाजिन। लिया अपन पैसा। ये छठी माई पटी परिदार देख के ताना मारता, अभियो से विचार करी, छाती पर मुंह का मार के रह जाता। देख ई दुख एजा कहला से ना होई, जाके छठी माई से कह, छठी माई के घाट पर। हाँ ठीक बा। अरे के करो गमिलामी के सिया, के करो बड़े बड़े आँख। अरे के करो पिया परदेसिया, के जोड़ेला सरदे। अरे छठी माई के पिया। दादा ओ दादा, ओए नोतिया पड़ाकवा के बेटा, पड़ाका उड़ा के हमर 9 लाख के साड़ी जरा देले बा। ए नाती के बेटा, जेंग हमर सरिया जोरता, ओइ में तू जोर के उड़ा जइबो। छठ में भूखल बड़ू का गोरिया उतरो? गोरियाई ना, हमार भतर 9 लाख के साड़ी किन के दे रहलो। ई नोतिया के बेटा पड़ाका उड़ा के जरा दलस। माई, ए माई, देखो तारे, अगर छठ पूजा में बम ना उड़ाए तो काथी में उड़ाए? जाए दे बाबू, ओ राड़ी के इहे नु काम बा। ठीक बा माई। बेटा थोड़ी घर लड़का ना कतर रात के बाद हम दूर हट के नाच। मौजी किसी याद का है बारू? खुशी के दिन आइल बा, मजाक करतानी। रे छुटकी, चलो से पहले रोट दे दिया। चले के अरे जलादी से ले लिया घायधित मल, हमार 9 लाख के साड़ी भींजे। हमारा 18 लाख के साड़ी भीजता तो हम कुछ बोलते नहीं थी। ओकर 9 लाख के साड़ी भीजता तो रानी पोनिया नहीं भइल बिया। ये राड़ बोरी दिन के दिन में मुंह खाली मत कराओ, ना तो तेरा भातरा के कोर दे चबा जाए। हाला गरिया मतिया हो। गरियाने दो, वो झगड़ा इनसे के लगी।
ना रे? हमरा ना आवेला ओकरे से गवालो। ए गाँव में छठी मैया गीत गावतानी करतानी छठ कर्जा ले के रुपिया हो, करतानी छठ कर्जा ले के रुपिया हो, पटना से लाइल बानी उखिया हो, पटना से लाइल बानी उखिया हो। रे पुछिया के माई ऊख लिया खातिर पटना चल गइल हूस। ऊख तो अपने सरकोला कोनहौली बाजार पर मिलते बा। कैसन कैसन गीत गावतिया। एकरे पहले ढोड़ी चटना वाला गीत आई रहलो, वही पे बैठा बैठा गावतिया। रे पुछिया के माई पुरानका गीत गाव ना। ए हमरा जौन लू रहले तन गौनी होई औ थुपिया काहे नहीं गावत ओकरा का मुंह में पिलुआ ए माई एगो पुआ दे ना। भाग रे नतिया पूजा नहीं के भाई। ए छठी मैया धन दौलत सब कुछ देले बारू, लेकिन धान बोवे खातिर एगो औलाद नहीं खुद देले। ए हौरा देखलो हौ रानी बझिरिया छोटी माई के लगे आइल बिया तू तो छोटी माई के नाम चलो चलो रे रानी बाजिन कहीं की ई रानी बझिनिया छोटी माई तो आके छोटी माई के नाच दलत भाग बझिनिया से